मृत्यु पाई कमिशन खतरनाक कफ सिरप कोल्ड ड्रिंक मामला रे बड़ खुलासा कोल्ड ड्रिंक कफ सिरप प्रिस्क्राइब करने को कमिशन नेउथिले डाक्तर ए मामला रे गिरफ होइतिबा डाक्तर प्रवीण सोनी कोल्ड ड्रिंक कफ सिरप लिखा 10% कमिशन नेउथिबा कथा स्वीकार करथिबा जिला अदालत आगरे कहिछि मध्य प्रदेश पुलिस पचरा उचरा बेले औषध कंपनी ठू 10% कमिशन नेथिबा कथा डाक्तर मानिथिबा कहिछि पुलिस बड़ कथा हला ए कफ सिरप सेवन द्वारा शिशुंठारे किडनी इन्फेक्शन भली गंभीर समस्या सृष्टि होतिबा कथा जानी थिले डाक्टर सोनी तथापि एने से ना कोनोसी चेतावनी देथिले ना स्वास्थ्य अधिकारी को ए विषय अवगत कराइथिले ओलटा अन्य शिशु को एक खतरनाक कोल्ड ड्रिंक सिरप रो हेवी डोज देथिले जहा द्वारा चिकित्सा चलीथिबा बेले शिशुंकर मृत्यु होइतिला अर्थात रोगी सुरक्षा बदल में 10% कमिशन रो फायदा को प्राथमिकता देउथिले डाक्टर आउ एभली दायित्वहीनता छिंदवाड़ा रे 24 शिशुंकर मृत्यु होइथिबा कोर्ट को अवगत कराइछि पुलिस ए मामला रे अभियुक्त डाक्तर सोनी को जामीन देबा को मना कर दैछंती कोर्ट कहिसंती जे केंद्र सरकार को 2023 गाइडलाइन को पालन करिनांती अभियुक्त डाक्टर जोंथिरे 4 वर्षरु कम बयसर शिशु को कफ सिरप न देबा को निर्देश थिला तबे डाक्टर प्रवीण सोनी जे कि ए जो कोल्ड ड्रिंक कफ सिरप मामला रे गिरफ होइछंती तांको वर्तमान जामीन देबा को मना करिछि कोर्ट किंतु बड़ कथा हला जेतेबेले पुलिस तांको पचरा उचरा करूथिला सेतेबेले से स्वीकार करिछंती जे से औषध कंपनी टू 10% कमिशन नै एक कोल्ड ड्रिंक कफ सिरप शिशु मानकु देबा पई प्रेस्क्राइब करूथिले ये बड़ खुलासा होइछि ए मामला रे 10% कमिशन पई ये मृत्युर सिरप दौथिले डाक्टर सोनी संपर्क अधिक विस्तृत भाव में आलोचना करबा आम सहित जोड़ी होइछंती वरिष्ठ माइक्रोबायोलॉजिस्ट प्रोफेसर त्रिभुवन महापात्र प्रोफेसर महापात्र स्वागत करूछि आपनको 8 PM को डेडली कफ सिरप प्रेस्क्राइब करबा को औषध कंपनी ठू 10% कमिशन नेउथिले अभियुक्त डाक्तर प्रवीण सोनी पचरा उचरा बेले पुलिस आगरे कथा स्वीकार करिछंती गिरफ होइतिबा डाक्तर प्रवीण सोनी प्रोफेसर महापात्र टिके आपनको एक्सपीरियंस आपनको टिके बुझाई कोंतु जतेबेले कोनोसी डाक्टर कोनोसी मेडिसिन प्रेस्क्राइब करंती से माने प्रकृति रे को बेसिस रे प्रेस्क्राइब करंती पूर्वरु से माने टेस्टिफाई करि थांती ना से औषध विषय से माने अवगत थांती केमिति डाक्टर माने प्रेस्क्राइब करंती प्रोफेसर महापात्र एलिना मैडम मो गोटे हिंदी रे गोटे कथा अछि दैट ये धंधा बहुत गंदा है तो ये जो डाक्टर और कंपनी ड्रग कंपनी रो नेक्सस बहुत गभीर ये अन्य देश रे देखा जीवनी ये केवल पाकिस्तान इंडिया बांग्लादेश रे मिलिबो इवन नेपाल रे कम अछि श्रीलंका रे कम अछि बाकी यूरोप अमेरिका कथा तो छाड़ी दियंतु एठी एमाने कंपनी ब्राइब करंती से 10% कहले से मिछ कहउचंती जो माने यही जो प्रकार स्पोरियस मेडिसिन यूज करंती से माने 50% पर्यंत कमिशन दियंती तेणु डाक्तर कौन करती कमिशन एठू खाती औषधरू प्लस लैबोरेटरी कमिशन भी नियंती माने एथिक्स और मोरालिटी हत्या कर दैछंती ठीक अछि किंतु से मेडिसिन प्रकृति रे केते ठीक अछि एथिरे कोन अछि माने जो इंग्रेडिएंट्स अछि सब ठीक अछि ना नै ताकू टेस्ट करंते कि डाक्टर बस ए विषय अवगत थांती कि तापरे कमिशन ने प्रिस्क्राइब करंती नि जहा मेडिकल रिप्रेजेंटेटिव कहि देला लिफलेट धरई देला एवं कहीदेला एतिक कमिशन मिलबार अछि आपनको सर जे लिखिबे ये प्रोफेसर महापात्र ए जो पर्टिकुलर केस ये कोल्ड ड्रिंक मामला पूरा देश रे होइचे सृष्टि करछि विदेश रे भी होइचे सृष्टि करछि ए मामला रे ये सांघातिक तथ्य मध्य सामना को आसीछि से कमिशन नेबा कथा तो स्वीकार करिसंती किंतु एक कथा भी सामना को आसीछि जे डाक्टर जानी थिले जे ए कफ सिरप खाइबा द्वारा किडनी इन्फेक्शन होउछि सीरियसली माने शिशु माने इन्फेक्शन रो शिकार होउछंती ता सत्वे से चेतावनी दे नथिले स्वास्थ्य विभाग को अवगत कराई नथिले उल्टा आहुरी हेवी डोज शिशु मानन को प्रेस्क्राइब करूथिले ये तो मृत्यु पई 100% डाक्टर दायी बोली हमें कहबा प्रोफेसर महापात्र हां एडा को मर्डर रे माने बुझिले आउ सेथरे 5% बेसी ला कंटामिनेशन जो डाइथिलिन ग्लाइकॉल डीजी माने 0.1 जगह रे से 48.6% माने 5% अधिका कंसंट्रेशन थिबा भितरे जानी कि भी माने लेखंती काना केते केते खसी भी जानती केते लोक समस्त प्रोफेसर महापात्र हमरो साधारण लोक माने डाक्टर को द्वितीय भगवान बोली मानंती ए पर्टिकुलर केस जदी हमें देखिबा ई तो डाक्टर को ऊपर
प्रश्नवाची सृष्टि होछि डाक्टर नीति नैतिकता प्रकृति रे गला कोडे प्रोफेसर महापात्र से नहीं से जो हिपोक्रेटिक हाइपोथेसिस आमे माने नौथुलु ओथ गोटे निया जाए हिपोक्रेट्स ओथ से तार प्रतिज्ञा कर जाए से सब नहीं आज्ञा कौन सी कथा नहीं मेन कथा होची मनी मते जने कहथिलु मु तो प्रैक्टिस सर गोटे कथा जानिबा को चाहिबे प्रोफेसर महापात्र कोर्ट एक कथा मध्ये कहछन जे 2023 रो जो केंद्र सरकार को गाइडलाइन ताको उल्लंघन करथिले जो डॉक्टर प्रवीण सोनी जो गाइडलाइन ने थिला जे 4 वर्षर कम शिशु को कफ सिरप दिया जिबा उचित नो बा दिया जाय परिबो नाही एभली कोनोसी गाइडलाइन अछि कि प्रोफेसर महापात्र जहा को उल्लंघन होइछि हां हां या डब्ल्यूएचओ तो अछि 6 वर्षर तळकु दबनी अच्छा एठी मु जा यूके यूएसए रे देखिछि मु सेक्टर सब काम करछि हां से ए पिला मानु को केबे मेडिसिन दिया जाय ताकू स्टीम निया जिवो ताकू नेजा वॉश करा हबो जदि नाक बंद होइछि चुंटी होइछि जदि केबे से औषध दिया जाए नहीं 6 वर्ष कम बयस पिला किंतु दुखर कथा हमर इठी सब चालुची एवं किछि कहि होउनी किंतु प्रोफेसर महापात्र ये पर्टिकुलर केस समग्र डाक्तरंकर जो माने सबु डाक्तर समस्तंक पय गोटे सतर्क घंटी नुहे कि प्रोफेसर महापात्र निश्चय भाबरे एवं ये हमर नाक काट देला गया डब्ल्यूएचओ आपन को वार्निंग दोउची ताटो खराब कथा कोन हेते अपन भाबंतु बिल्कुल ये पूरा मामला केवल देश नुहे विदेश रे मध्य हईचई सृष्टि करिछि एवं सबुठ बड़ कथा डाक्टर को जानतरे सब घटुतिला डाक्टर तो गिरफ होई सारिछन्ते किंतु बड़ कथा डाक्टर कमिशन ने ए जो मृत्यु रो डोज देउथिले गाइडलाइन को उल्लंघन करुथिले जानिथिले यार साइड इफेक्ट कोन यादरा शिशुंकर मृत्यु होई पारे ता सत्वे यार हेवी डोज प्रेस्क्राइब करथिले जहा फल रे 24 निरीह शिशुंकर जीवन चली गला तांकर बेल तो कैंसिल होईछि किंतु वर्तमान समग्र डाक्टर जिते जिते डाक्टर जोठी अछन्ते समस्त को चिंता करिवार समय आसीछि प्रकृति रे रोगींकर स्वास्थ्य बड़ ना तांको पई कमिशन बड़ बहुत बहुत धन्यवाद प्रोफेसर महापात्र विस्तृत भाव में आम सहित आलोचन सामिल होइथिबारु समय शेष होईछि 8 PM को छोटबा